आई एगो ले लगी सपना ऐसा चीज भैया हो लात मोरो भैया मंडली में लात ना पसारे की चाहिए। सपना रहुआ भूसा घर में काहे न सुतल होखे। अब सपना देखम न तल्ला के सपना देखम के मिठाई की दुकान पे आ गई। सपने में सपने में दुगो रसगुल्ला खा गई सपने में, दू छत्ता जलेबी खा गई सपने में, दुगो सिंघाड़ा घुट गई सपने में, आ नींद टूटी तो देखम कि मुंह में कूटी गई बा जगला में। एगो लड़की कहली है एहे घर इतने समय होत रहला, इतने समय में एगो तरह लोग के गीत दे में एक्शन में एगो तनी लगौले बड़े निर्गुण भाव में तनी ओहो सुन ला सुदर्शन यादव को कैसे गवाला। सपना देखनी हम नदी उठ के कहते रे भौजी ए भौजी अरे हाय हाय अरे तो सपना देखनी हो। अरे का देखलू हा कैसन सपना। अजूबा देखें अब चार गो फालतू बोल के अब सोचबा के सुदर्शन यादव के बिगाड़ दी तो बिगड़ी ना ना आइजा अलगे लिख लागेला बउआ। अब कोढ़िया डेराई के भाग न तो थूक पर आते सुदर्शन यादव के केहू न कबार पाए। ऐसे कहे हम हैं टुकड़ा हां आ तू हब टुकड़ी टुकड़ी आ तारा सन ब्यास सुदर्शन यादव के एथियो न उखड़ी। कतने आइले कतने चल गइले। छोड़ा जायदा कुल बोले बड़े अपन भाई हमनी के उम्र जाए के नहीं खे बोले ले तो कब तक मैंने बोल दिला हम फालतू के बनिहार ना है लेकिन हवा ना अपन कलाकारी दिखाई दे। कतरे भौजी रात सपना देखनी है कि बलमुआ हमर आइल बड़े बलमुआ आइल बड़े जवानी चढ़ल बा। टेलर देखो बोले फिल्म ना देखनी अब तब ले नींद टूट गई। टूटल बात नींद देखो तन के अकेले खाटी पर सुतल बने सपना के बात कहे लगली कैसे कि देखली रे सपना मारतिया देखनी हो सपना मारतिया कहलो न जाना बतिया कहलो न जाना बतिया ए भौजी देखनी की चढ़ल बाजवानी रे कहानी का बतानी ए भौजी सपना में देखनी इतनी लइका लागे को छटकार दे देता नहीं यूट्यूबर खाती
एगो आउ देम, लेकिन बीच में एगो बूढ़ऊ काका के हम गीत गा के सुनाबी। कैसे गावल जाला तो हमरा के कोरा में बैठाई टेलर दिखावे लगले। सपने में फिल्म ना देखली ना गोदी में बैठा के हमके फिल्म देखा गोदी में बैठा के हमके फिल्म देखा भाई के पुरस्कार हमारा पूजा समिति परिवार हार्दिक हार्दिक प्रणाम बा। रोहित भाई की ओर से पुरस्कार बा, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। गोदी में बैठा के हमके फिल्म देखावे हो, कोबो कोबो ऊपर नीचे हाथावर घूमा जगला में ना सपना के बात है। सपने में कहते रहे मैना हेलो भैया रिपीट आवा तनी छोड़ा बक्सो छोड़ा तो हेलो हेलो तनी इको हल्का एकर कम कर दो फरेजर पेजर को जी बोले डील कहते रहे मैना ए तोता सपने में चलन अलोता कोई कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता कही कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता ए भौजी दिहल रे मुनरिया निशानी हो क्या पतानी रे ए भौजी दिहल रे मुनरिया निशानी हो क्या बनाई रे ए भौजी दिहल रे मुनरिया निशानी हो कहानी क्या पतानी रे ओतने ना देखनी के सपना में बलमु आइले हमरा के धइले हमर देह पसेना छोड़े लागल। कब कब सपना के बाद सतो हो जाला। सही बात। कोनो लड़का सपना देखी कि हम लड़के साथ बतियावत तानी तब का ऐसे रंजीत भैया के हो गेल बा आज। अरे गरमी सतावे हमारा छूटल पसी गरमी सतावे हमारा छूटल पसी धड़कन तेज भइल धड़केला रे धड़कन तेज भइल धड़कन तेज भइल धड़केला रे धड़कन तेज भइल
ये सब सपना में जगला के बात नहीं खे, सब सपना के चीज हो। सब सपना अगर गाना था ना ले जगला में नहीं खे, को सपना में नहीं बा। के स्वीटी सपना में सपने में ए भौजी दोनों ओर से मामला पोटो, दोनों ओर से मामला पोटो, उठावा में उठावा उठावा ए भौजी गोदिया मेरे उठावल कही के रानी हो का कही के रानी हो कहानी का बतानी बड़े बड़े रुपए के पुरस्कार भैया देने हार्दिक हार्दिक प्रणाम। अंतिम पद में देखिए सपना, हाँ अंतिम में कहते रे का टेलर देखवले फिल्म ना देखली हो भैया, टेलर देखा के फिल्म शुरू ना भइल, टेलर देखा के फिल्म शुरू ना भइल, टेलर देखा के फिल्म शुरू ना भइल, जो सही फिल्म देखे करली तो सही निनिया टूट गई। आ नींद टूटल तो देखत नहीं कि अकेले खाटी पर सुतल बानी, पियावा के दलानी में खोजनी, पलानी में खोजनी, कोई नहीं घर मिलत वो। टूट गइल निंदिया सपना सपने रही रे सपने रही रे मिलले न मास्टर मुना, हमके हो लगवले चूना, मिलले न मास्टर मुना, हमके हो लगवले चूना। ए भौजी खोजनी सुदर्शनमा के पलानी हो कहानी।